जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, हमन जात हन घूमे बर, तो पूरा रेडी हो गए हवन। और इति बर एमन भी हे दे, पूरा सामान उमान पूरा निकल गए हवे। डल्ली मुकान बांध। वीडियो डिलीट कर रहे हो। हाँ, कल के पैकिंग वाले ना वीडियो बनाए तो पूरा डिलीट कर दूँ संगवारी हो, एडिट करत रहूँ तो स्टोरेज के चक्कर में। संगवारी हो, हम ना जात हवन। 10:30 हो गए। तो 10 बजे जाबो कि नहीं, 10:30 बजे आवत हे। 12 बजे आप। 12 बजे के कहा थे। और वो दू तो उतना में तो पहुंच जाएगी। ठीक है। संझा वाले। तो संगवारी हो, फाइनली हम पहुंच गए नांदगांव के रेलवे स्टेशन ना जी। देखो ये भी, अब पब्लिक मन। ठीक है लाल जी, ठीक है। बाप रे। हाँ ना, अभी जाबो, अभी बहुत टाइम है हमर रेल, मतलब हमन जाबो वाली रेल ना आए में। और का चीज के आवाज है? आवाज बने ढंग से आत नहीं हुई। वो खींचत खींचत देख रहे थे। तो संगवारी हो, अभी हमन है ना प्लेटफार्म में, ये प्लेटफार्म, हाँ, मतलब अभी हमन खड़े हैं। और इधर बर देखो संगवारी में इतना झन जात ना, इतना झन के सामान पूरा माड़े हेवे, पूरा पब्लिक है पूरा। ये लल्ली मन, दीदी मन, ये मन, हाँ, इतना झन, हाँ। अब इतनी बार ट्रेन है संगवारी हो, और ना ये फर्स्ट बार ट्रेन है। अब इतनी बार ट्रेन चलत हे, मतलब आए अभी रुके हुए बैठे बर, एकदम एक्साइटेड में। पहली बार ट्रेन चलत हे संगवारी हो, पहली बार प्लेटफार्म आए गलो, मतलब कबो से आए भी नहीं हो मेरा, और बैठू भी फर्स्ट बार, एकदम ऐसे जैसे बैठी ना, मेरा एकदम इमेजिन करो, कार में आओ तो एकदम उल्टी आती है, एकदम ट्रेन में पता नहीं, ट्रेन में नहीं आए हो, ट्रेन में नहीं आई, कहाँ से निकला पता नहीं, और झंझट की वजह से आवाज़ भी नहीं आती ढंग से, का पता। इतनी बार सब जने लेन तो कुछ बोलो ना, चल बोल, चल बोलो नहीं। ठीक है, देख, देख, इतना सारा सामान है, बैठे के व्यवस्था खोजत हे कोई मेर अच्छा असन। ठीक है, चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। और फर्स्ट बार मतलब रेल चढ़े संगवारी हो, मतलब रेल में बैठे हो ना, और फर्स्ट बार यहाँ आए भी हो, यहाँ प्लेटफार्म में मतलब ककरो साथ आए भी नहीं हो ना। और इतनी बार ही, और बाकी मन के सामान मन वहाँ देवे, मतलब हमार पूरा सामान, अरे पूरा मतलब कत्ते जन हो ना? के जन है ना? 12, 12-13 जन। ज्यादा हुआ काकी? 14, 14। ज्यादा हुआ संगवारी हो। 14, 14, 14 जन, हाँ, 14 जन। 14 जन, 14 जन के उतना कन सामान। ये बार देखो, और हमार रेल है ना, लेट हो गई है, मतलब वो संगवारी मन पता चल जी, हाँ, बहुत दिन के है, ऐसे ब्लॉग ला देखा जाही रहा ही नहीं का। हाँ, नहीं, डेली तो नया डला ही। हाँ, डेली डला जी, तब मोर चैनल ना, मतलब अच्छा अच्छा ब्लॉग देख बर जल्दी जल्दी ना सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मतलब वहाँ का अच्छा अच्छा वीडियो डलही है नहीं, डलही नहीं? हाँ, बिल्कुल डलही। एकदम मस्त वहाँ रथे वहाँ के। और मैं फर्स्ट बार मैं जात हूँ वहाँ, और इतना अच्छे का सच में है नहीं? हाँ, हाँ। मतलब कहाँ जात हन तेहा, तो पता चल जी। लेकिन बहुत दूर जात हूँ वहाँ। एकदम अच्छा, इतनी बार देखो, ये ट्रेन में धूप की वजह से। पहली बार बैठा और मतलब 12 बजे के रिहिस ना, 12, 12:30 बजे के रिहिस, तो कैसे लेट हो गई वो? वो का पता, ट्रेन के काम है। ट्रेन है ना, लगभग 1:30 बजे आही, 1:40 में 1:30 बजे ही समय, तो ना, ओकरे वजह से अभी हमन बैठे हन। आने फिर ट्रेन आई ना, ट्रेन में बैठबो, तब कल पहुँचबो, तो रात तक पहुँच जाबो नहीं का? सुबह। हाँ, सुबह वो रात भर वो मैं मर गई। हाँ, कैसे रहूँ ट्रेन में? रात भर ट्रेन में। 2 दिन के सफर। 2 दिन के, 2 दिन के ट्रेन में रही, वहाँ के दिन बोधाई। देवर, ट्रेन आही ना संगवारी, तो बैठना ओदे पापा, ओदे पापा। दिखाऊँ आप लोग, फर्स्ट बार बैठता हूँ, कैसे लगे? अच्छा लगे। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो। वीडियो बना। और इतनी बारी घूमा थी। लाडो दिखा, लाडो दिखा। चलो, लेन बोलना जी कुछ। जय जोहार संगवारी हो, हमन जात हन दुर्गा पूजा देखे बर। आप मन वीडियो में बने रहतन, बाकी अउ देखे बर मिल जही। धन्यवाद। हाँ, देखे बर मिल जही। बने बोले। देखो लाडो। लाडो, हाय बोले, हाय। चलो। देखो संगवारी हो, हमन पूरा झन खड़े हन, पूरा इंतजार में, ट्रेन आने वाला है। तो देखो सब झन खड़े हैं, देखो इतनी बार, और मैं भी इतनी बार, देखो एक घर के खड़े हूँ, सब झन आने वाला ट्रेन है। आए कुछ नहीं हो, तुम्हार मन के दिखा देते नहीं दे। सब झन खड़े, ट्रेन आने वाला हे, के मिनट के बाद आही। कतेक बेर आही? आने वाला हे नहीं? आने वाला हे। देखो सब झन तेखर से खड़े हे। कैसे बता, एको दिन एको कन नहीं बोलत हस नोनी तेहा, चल बोल तो। दुर्गा पूजा देखे जाथन कदे। बता। जोर से बोल तो, आवाज ही नहीं आते कोन। सर्दी लगे का? गला बैठ गई है। ये देखो पूरा आने वाला। फाइनली ट्रेन, हमन जाबो तेन वाले हा। ये देखो, आवाज में, एखर आवाज के वजह से ना मोर आवाज अच्छा से नहीं आत होही। ए दे, दे, दे। खाली, खाली, खाली। भीड़ होही का कहात। हमन इही वाले ट्रेन में जाबो संगवारी हो। चल। तो संगवारी हो, फाइनली हमन ट्रेन में बैठ चुके हैं ना। देखो, चले चालू भी हो गए हैं। पहली बार बैठे, कितना अच्छा लगत हे, मस्त एक लगी आगे कहा गए ना, अच्छा लगत हे। इतना सब जन ट्रेन टाइप के लगत हे नहीं? हाँ, नहीं, थोड़ा ट्रेन टाइप से लगत हे। ट्रेन में पहली बार बैठे ही नहीं, तो कैसे जान डरबो? अच्छा लगत हे, लेकिन मतलब बस असन लगी काटो, लेकिन नहीं लगत हे। ऐसी बार बैठे दिखाने में, मतलब काकी वाला सब जन। ये मामी हरे, काकी हरे, ये मौसी हरे। अब बाकी अब वो पार के ज्योति हरे। बाकी मन वो पार बैठे होती, बस सब पूरा खाली है। ये दिशा हरे। अब ये हा भावेश हरे अउ छमी हरे। अच्छा लगा, मस्त है, खिड़की में बैठे हुए अच्छा लगा। दिखाने में। चलो बोल। तो संगवारी हो, अभी हम दोपहर की हाँ, निकाल लो। दोपहर के खाना खाना, अभी शाम का रात के खाना बाकी। ओए! बोल कुछ। खाना खा के बैठूंगा। अभी भिंडी सब्जी खात हन। संगवारी हो, भिंडी सब्जी। ऐसे बना। सोहारी रोटी खावा तो, है ना? ये मेरे पास सोहारी रोटी। अब का साग हे? टमाटर की चटनी। ऐसे में खावा नहीं जाता। सोहारी कौन बना के लाए? अरे, एकर आलू भुंजिया जैसे लागत हे। नहीं, बस नहीं बना, मोर नाम बस मत ले। हमन कहाँ जावत हन? अरे, छमी चटनी लगा, चटनी खात हे। हाँ, वो चाटत हे। कैसे हो? बाद में पेट से चूर मारी। लाडो के जी खराब हो गई पूरा और कलबला गिरी सब पूरा चक्कर के मारे। अब वो कैसे लगा तो? हैं? अभी तो बस तो चुप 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 लगा, के बाद में बड़े चुप चुप। तो संगवारी ट्रेन में चला भाई, ये बेटा नहीं चुप हो जाता। नहीं चुप रहा यार, फिर मत देख। चले। अभी के बारे में ना, मूड़ को तो दुर्गा माता श्रृंगार करता है। ए ना, मूड़ कान करके नहीं आ रही बेचारी ना। मैं तो तेरी बोले थी। लल्ली को तो नहीं ला। अब हम देखा ना, हम लोग को नहीं लल्ली। टाइम पास। जेला कोरवाना हे, तेन तेन अपन अपन बाल ला सुलझा के। अपन अपन नाम अउ गांव के नाम कमेंट कर दीन जी। हाँ, लल्ली हमन कोरे बर आबो, तहन कोरे बर आबो। नहीं, नहीं, सब के कोर दी। उसके बाद अभी मैं टाइम पास करत हे, ट्रेन में काय करी, बैठे बैठे अस्पताल मार के देता। है नहीं? और लाडो में जूस करवा दिसे, त ना जूस ले हावे चाचा ओखर लिए। और मैं खात हूँ बिस्किट और अभी मैं प्लास्टिक के ट्रेन ना रुके हुए हैं। वारी होए दे, मौसी मन खावत हे। लाडो जा देख लो ने। वाह, अभी देखो ना। का पियत हस बता तो। का पियत हस? जोर से बोल, जोर से बोल। काय कहथे? जूस। जूस पियत हे कहथे लाडो, हाँ। आमा जूस। आमा वाले हरे ना? का वाले हरे? आमा वाले का? ये जूस पियत हे और मैं ऊपर में बैठे हूँ संगवारी हो। और ना, ये वाला ना नीचे में बैठे हूँ। और इतना भीड़ हम। जी भाई, हाँ, सब ट्रेन खाली है, ज़्यादा भीड़ नहीं है ना? तो संगवारी हो, ये हरे बिलासपुर के रेलवे स्टेशन। काय काय की थी वो? बिलासपुर के? हाँ, बिलासपुर के। हाँ, बिलासपुर स्टेशन। ये देखो, काका, आय? चालू होत का काका? तो चालू हो देगी। ए दादा, ए देखो, अउ उतरे रहे ना, अभी देखबो कि के, ए आ ऊंचा घात हवन। ते जाबो ना? अंदर, अंदर चलो। चलो, चलो। ले ना, अगवा ना, ते हैं। ते हैं अगवा। कैसे लाडो? संगवारी हो, इति बर देखो, रात के खाना खाए ल बैठे हन। इति बर एमन खात हे, देखो का खावत इति बर, अब इति बर एक खात हे, और इति बर देखो, सोए, सबसे ऊपर वाले सोए हुए, और कुछ सो के भी हुए थे। एकर बाद ना इति बर दीदी सोई, अच्छा, मामी सोई, अउ दीदी सोए हवे, अउ इति बर काका मन ह सब व्यवस्था करत हे सोए के। इहाँ सब ऊपर वाले बैठे हे, संगवारी हो, सबसे ऊपर में ऊपर वाले हरे, फिर ओखर ना सेकंड हे, फिर ओखर तक लास्ट हे। दीदी मन बैठे, चल ना, हाय बोल, चल, गुड नाइट बोल, गुड नाइट। जोर से बोल, गुड नाइट। आवाज अच्छा से नहीं आता, यही नहीं यहाँ में। हाँ, भैया, एकदम ना, ट्रेन के वजह से आवाज तो नहीं आता, संगवारी हो, है ना? तो संगवारी हो, हमन फाइनली पहुँच गए टाटा नगर। जी हाँ, आ गए हैं। 2 दिन के सफर में लगे। त पहुँच तो गेन, बतात हों तो, अउ सीधा घर जाबो यहाँ से। अउ इस टाइम कितना होथे? 4-5 बज गए। लगा दो। जय जोहार बोल दे, हाथ जोड़ के। तो संगवारी हो, देखो, हमन सीढ़ी से ना उतरत हवन, यहाँ फाइनली पहुँच गए हवन। रेलवे स्टेशन हरे टाटा नगर। सुबह सुबह टाइम बाकी मन चल ले गे हे रे। चलाओ काकी। तो संगवारी हो, इति बर ना अब टेम्पो में जाबो हमन ह घर तक। रेलवे स्टेशन में हन फिलहाल, और यहाँ से टेम्पो पकड़ के घर जाबो। और इति बर देखो, ये दे सबो झन हावे, दो ठन टेम्पो में जाबो हमन, बहुत झन हन त संगवारी हो। तो चलो, आज के वीडियो ना अतने तक एंड रखथों संगवारी हो, मिलबो नेक्स्ट में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। और मिलथन अगले वीडियो में एकदम इंटरेस्टिंग वीडियो के साथ। और वीडियो कैसे लगी तो कमेंट करके बताओ ना, ना, नहीं? चलो, चलो, बाय कर दे घाव आज के वीडियो अतने तक के। चलो, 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 बाय करो। मिलबो अगली वीडियो में।